तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव आप मन के दोस्त अर्जुन जगत। मोर नया ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। संगवारी हो, आज जात हवन हमन घूमे, अउ घूमे कहाँ जात हन मोला नहीं पता, यह सीक्रेट रही, वहाँ पहुँच के ही आप मन ला पता चलना चाहिए। ठीक है संगवारी हो, तो वीडियो म अंत तक बने रहिहा, कहाँ जात हन घूमे, वीडियो म अंत तक बने रहिहा। ठीक है, अभी सब तैयार होत हवय, दीदी मन सबके तैयार होत हे, अउ मैं हर आगे हूँ गाड़ी में, देख सकत हो। अभी दीदी मन सब तैयार होत हे, गए हवय तैयार होय, अब मैं गाड़ी में बैठे हूँ आराम फरमात। तो चला, मिलथन फिर। बादी एती, बाची एती, देखा ना जी, कहाँ जात हवन? कहाँ जात हन जी? घूमे। घूमे? पिकनिक। पिकनिक कहाँ? अत्ती दूर। कहाँ जात हन बाची? पिकनिक अब्बड़ दूर। अब्बड़ दूर। ट्रेन के पटरी जी, ट्रेन के पटरी ले जाए। ट्रेन के पचरी? पटरी धन पचरी? पटरी का? पटरी का? पटरी। पटरी। है गई। मैं पगली बेटी की दे। गाड़ी मस्त बने इसने वीडियो। हाँ गाइस, हम लोग पिकनिक में घटारानी यहाँ बहुत जन है। वो दे रेलगाड़ी रे। अरे, रुक जा, रुक जा, देख। दे रे ना। कितनी बेटा? टाटा कर, टाटा कर, टाटा कर, वो दे, वो दे, आ दे। अंकुर दे दे। वो आ गए। जन शताब्दी के दीन दयालु है। हार्वेस्टर बनत हे, देख तो दिहा ला नांगर सांगर मन सब के कटाई। नानी बता दे जी। हाँ। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मामुड़ मिसे रानी। हाँ दीदी, पिकनिक कैसे जाते वो? ओहू कैती मनाथे? तो बढ़िया कैती बर हे? हाँ। अच्छा, एला कहाँ लेगत हे? चराए ले। हाँ। एक नंबर है ना? तोरे सन है रे लूसी। लूसी? हाँ, नहीं देखे? लूसी। वो देख, वो धरे, वो धैनम देख, वो दे लेगत हे। धैनम देखो। चल दी। पिकनिक जाना है, केती ल जाबो? हाँ, हाँ। ठीक। उगरी चूरी तो आ गया, ठीक है, टाइम में। ठीक है बेटा। चंदा रे, अब तो निकल जा, आ जाना तैं हा संवर के। लल्लू। भैया, बढ़िया जगह केती पाएगा पिकनिक मनाए बर? कहाँ जाबो? अच्छा। हाँ भैया, हाँ। दादा राजेन। राजन बाबा। राजन बाबा, भाई। वो देखो, मोबाइल ह गिर गे, आईफोन ह। ये मन के ना, इकरे गिरिस हे। महासचिव के गाड़ी आ गए हैं। कैसे करिया गोरिया। समझ आ गई ना? चलो जल्दी रखना वो। हाँ, कसम। दादा, देखिए, ता गिरिया मत ता। ओही दे दारू शीशी वाला पेड़ हे। मोबाइल में देखते। हाँ। गाइज, हम लोग पहुंच चुके हैं गाइज, दारू भट्टी पहुंच चुके हैं गाइज। ए हरे दारू शीशी वाला भांची, ओई मेरा खिंचवाई हा। हाँ, खड़ा होवा। दादा रे, दारू पी पी के अरझा रहिथे काई मेरा। अउ नजारा तो मस्त हे, मगर हमन खोजत हन चूल्हा, चूल्हा वो अच्छा से जगह। अउ अभी 2 बज चुके हवय, अउ अभी पहुँचे हन हमन। देख सकत ह नजारा बहुत ही अच्छा अच्छा नजारा हवय, मगर का करिहा, मोबाइल के क्वालिटी ह ठीक नहीं हे ना मोर, त नजारा ह ठीक नहीं आत हवय। त अभी सब कोई फैले हन अच्छा से जगह देखे बर। त जगह वगह तो मिल गे हे, ओ मेर देखा, ओ दे ओ मेर खड़े सब कोई। त ओई मेर बनाबो कहत हवन पिकनिक। देवन बाची महू ला। देवा। अउ देवन अत्ती अकन जी। नहीं देवा। बाची। हाय गाइस। बाची के ना, नाकू गा, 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 गा। भागा। गा, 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 झाड़ू बना दीजिए। अउ देथा बाची। देवा। आम कर दो, आम। देवान जी, महू ल दू ठी खाए हवा। कहाँ खाए हो? दू ठी खाए हवा। नहीं खाए हो। दू ठी चोकोबार नहीं खाए है। हाँ जी, हाँ, हाँ। हाँ ना जी? देखने तो कम पड़ी लालू भैया। हाँ। एक तो खाए। ये तो भांची भी दू ठी खाइस हे भाई। नमक डाले हम लोग। चला रे, इसमें डाला। जैसना पानी है, थोकन मग्गा, एक एक मग्गा हवय। डिस्पोजल में पानी ले लो, डिस्पोजल में ले लो। आओ, झारे के ला ले आओ, झारे के ला ले आ। ओमे धो धो के कर। मार के लगा शुरू कर सकते हैं। गऊ के, ये रे। रुक ना वो, मत डाल अभी। एक साथ ला उसने जान देते। अरे, तू आगे लगा था। नहीं, नहीं, चूरे दो हो, चूरे ना, अपन मन में निकल जाही। आगी बस है ना, बड़ा से तेज बढ़ना चाहिए। ऐसे का? फुल आगी चाहिए। लेडी फिंगर रे, लेडी फिंगर। सुना थे, मैं डाल दे रहा का रे? Lady finger. हाँ, तोर बा, उल्टा सीधा बात कर, भाग के चाहूँ की। का कथे नीनी? हाँ, बता दे, मम्मा ल बता दे, मम्मा ल दे। का बोलथे नीनी, बता दे तो। बाजी। बता दे ना। का खात हव बाजी? का खात हव? Lady finger. Lady finger. Grapes. ग्रेप्स। अरे आओ, काबर डाला था? नहीं लगा, मैं हूँ ना। मम्मा, बतावा दे। बतावा। दे दे। दे दे तो नहीं, ऐसे करते चला कर दो लगा। देखिए, मेमो वीडियो बना देते। वीडियो बनाथे ती देखो। वो तो रश्मि मांगा थे चिकन सब्जी। मामा, बाय। बाय। हाय, बाय। दीदी, हाय, बाय। बाय बाय। हाय गाइस, हम लोग पिकनिक आए हैं। आए थे, अब घर जा रहे हैं। घूमो जा रहे हैं। अलाव गाड़ी लेकर सब कोई बैठ गया आराम से। वाह। पहुंच कती हे बा। बोटिंग करने नहीं है, बोट। कितनी ला रहे हैं ना मन? हाय गाइस। मजा आ जाए। मजा आ जाए डोंगा चढ़। कामा बोजा गए। पानी मत बोजा दे। दा, फुल मारे भाजी हो, दा, करे नंदिया, फुल मारे नंदिया, दा, अरे, दा, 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 दा। ठीक है, ये वो। सारा मोंगरा लेके। इधर बाबा, बोल, गाड़ी थोड़ा नहीं कहते, बढ़िया नहीं से कहते। रुक जा, कर। हाँ, दिखाइए, मोबाइल में दे। हाँ, ये दे, गाड़ी घोड़ा मन हे, शौचालय। दादा, ना गे। वो बंद नहीं होय हो, बोटिंग करे नहीं देते ना। ए दीदी, मिल जाना है वहाँ। बोहरी। छोटू, बोटिंग कर रहा है कि नहीं कर रहा बेटा? अब रह कैसे कर रहे? चलो। चलो। दादा, मस्त मस्त हे री। त संगवारी हो, चार्जिंग नहीं है अभी तक, थोड़ा टाइम में चार्ज भी वाला भाई। त संगवारी हो, अभी समय होत हेवय 5 बज के 50 मिनट होत हे अउ शाम के हमन पहुँचे हन। अभी देख सकत ह पूरा ये दे, अभी पहुँचे हन। ओ दे एक ठी बोट जात हे, बहुत तेज आवाज करत हे ओती। ठीक है, देख सकत ह। अउ इतनी खुशी। इतनी खुशी। इतनी खुशी। दादा रे, इसने स्पीड में भगवारथे मन। अरे, ठोंका ही मत देती तहाँ। दादा रे, हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। ओती घुमाए, खेत खार ला लेगे रिहिस का घुमाए। तो बंद है, तो आप क्या कहना चाहते हो? रोना आथे मोला तो। त बंद हवय, हमन ला घूमे नहीं देथे, त का कहना चाहत हव भांची? त का कहना चाहत हव? बंद हवय, बोटिंग करे नहीं देथे हमन ला। आओ, अंत जगह घूमे जाबो। अभी रथिया कन पिक्चर देखे जाबो। ओइच जाबो, ओइच जाबो। सब पूरा, सब कोई। हमन ला झूले में नहीं दिस। झूले में दिस तो बोला ना। हमन ला झूले ला नहीं दिस। भारी दुख के बात है मामा। ले, ले, भाई, मत रो, ले, मत रो। ओ दे, रोवत गे, मत रो, भाई, जो। तू रो। अरे, पूरा हमन ला बोटिंग करे नहीं दिस, संझा हो गे, अइसे कहिके पूरा बहुत कई हजार करोड़ के नुकसान हो गे हमन। पूरा नुकसान हो गे। बाय बाय। जात हन घर रोवत रोवत। अब अउ नेक्स्ट दिन देखबो आके, ठीक है। काबर कि आज समय भी हो गे ना, 5:30, 6 बजे हे, त अब चलत हवन। अब पिक्चर देखबो, कह देबो। पिक्चर देखबो अब। लेके आजा डोली। दांत ह निकल जाही, एमा परही त। मामी। हाँ, कहाँ आए हवा? हाँ? नहीं जाना था। नीमतला, नीमतला। ये सीधे करे थे ना। हम लोग भीमा तालाब आए हैं। एक्सरसाइज चल रहा है यहाँ। खा पी कर एक्सरसाइज। हाँ। दादी।